अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि। उम्मीद कयां थो तव्हां सभु दोस्त ठीक ठाक हूंदा। दोस्तों तव्हां ॾिसी रहिया सिंधी मालूमात यूट्यूब चैनल। दोस्तों इन वीडियो में तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां छा हक़ीक़त में फ़नकारा फ़ैज़ा अली 50 साले कुराड़े अब्दुल हमीद अबड़े सां शादी करण वारी आहे या सोशल मीडिया ते हलंदड़ ख़बरूं बेबुनियाद आहिनि। दोस्तों स्टोरी शुरू करण खां पहिरां मां तव्हां दोस्तनि खे हिकु नंढड़ी गुज़ारिश कयां थो त महिरबानी करे मुंहिंजे यूट्यूब चैनल सिंधी मालूमात खे सब्सक्राइब करे घंटी जे निशान ते ज़रूरु क्लिक कयो। दोस्तों मां तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त फ़नकारा फ़ैज़ा अली तमामु जल्द हिकु FBI ऑफिसर अब्दुल हमीद अबड़े सां शादी करण वारी आहे। फ़ैज़ा अली शादी खां अॻु कुझु शर्त रखिया आहिनि जेके अब्दुल हमीद अबड़े क़बूल कया आहिनि। शादी खां अॻु फ़ैज़ा अली खे ॿाहिरियां टाउन में 5 करोड़ जो बंगलो, 1 करोड़ जी गाॾी, 14 प्रो मैक्स आईफोन अब्दुल हमीद अबड़ो भरे ॾींदो, जंहिं बाद फ़नकारा फ़ैज़ा अली शादी करण लाइ पंहिंजो राज़पो ॾेखारे छॾी आहे। कुझु हफ़्ते अंदरि फ़ैज़ा अली ऐं FBI ऑफिसर अब्दुल हमीद अबड़े जी शादी थियण वारी आहे। ॿिए पासे सोशल मीडिया ते फ़नकारा फ़ैज़ा अली जी शादी वारी ख़बर टॉप ट्रेंड ते हली रहियो आहे। दोस्तों उम्मीद कयां थो त हीउ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। वीडियो पसंदि अचण ते वीडियो खे लाइक कयो। जेकॾहिं चैनल खे सब्सक्राइब न कयो त चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे निशान ते ज़रूरु क्लिक कयो।